बाउन्न शताब्दी पुरुष शक्तिगन जोशिया बजारमा हसिका सभाय सभापति भाषा शैली लक्ष्मीदास मानिन्दरज्यू त्यो गौरवमय सभाया मू भा सम्माननीय राष्ट्रपतिज्यू डब्ली आसिन सक्ने हामी बाबी ओ शताब्दी पुरुष शक्तिमान जोशी ज्या त सम्मान प्रकृतिया त छन् भाइचन सकल भाषण नेपाल कला साहित्य संस्कृति भाषा आदि वाङ्मय फुक्क खेले जी शक्तिमान जोशिया योगदान अतिकवने थिने बाजु वै गए थुकु जो मधु योगदान ने कदर यासे नेपाल सरकार पाखे गङ्गु विक्रम सम्वत 2074 वैशाख 21 गते वै गए त वाङ्मय शताब्दी पुरुष उपाधि लाल ख थु झरे वैश्य लेखा वै क सच्ची दया जख क्यङ्गु भापा सम्पूर्ण नेवा समुदाय पाखे कौ तजको सुरक्षा मुठुको भनी जस्तै गए कया बज धर्म मसिका गए जना आज शक्तिमोहन जोशी भुनी विक्रम सम्वत 1977 वैशाख 30 गते यल बहु शङ्कर राज जोशी मा राजकुमारी लुगो देवी जहान राधादेवी जोशी गए क नेपाल सरकार पाखे नक्की हे जग वाङ्मय शताब्दी पुरुष उपाधि विभूषित जयदेव दुसा चोसा पासा पाखे भाषा रत्न नेपाल भाषा परिषद पाखे नेपाल भाषा शिरोमणि उपाधि विभूषित जयदेवदु लिसे त्रिमूर्ति निकेतन पाखे शताब्दी पुरुष र काठमाडौँ विश्वविद्यालय पाखे मानार्थ महाविद्यालय पाखे सम्मानित जयदेवदु वैगत प्राप्त जो विभूषण विख्यात त्रिशक्ति पट्ट सुप्रबल गोर्खा दक्षिण बाहु प्रसिद्ध प्रबल गोर्खा दक्षिण बाहु हो उज्जवल चित्तमे राष्ट्रदीप ख अध्यय शिल्पा कथन गएकोमा श्रेष्ठ शिल्पा लाखौँ शिल्पा आदिकवि भानुभक्त पुरस्कार भानुभक्त प्रज्ञा पुरस्कार भानुभक्त स्वर्ण पदक त्रिभुवन प्रज्ञा पुरस्कार मदन पुरस्कार शोकतक राष्ट्रिय प्रतिभा पुरस्कार भोपाल मानसिंह कार्की पुरस्कार नई स्वीकृति पुरस्कार दिल्ली रमन रेग्मी राष्ट्रिय पुरस्कार त्रिमूर्ति पदक भत्रघले पदक गोपाल कमला राज भण्डारी रोटरी एवार्ड यात्री बाङ्ग्ला पुरस्कार पुष्पलाल राष्ट्रिय पुरस्कार व रुनकरण गङ्गादेवी पुरस्कार प्राप्त अध्यय सम्मान मिथिलाश्री महाकवि देवकोटा शताब्दी सम्मान राष्ट्रिय कलाश्री इतिहास शिरोमणि बाबुराम आचार्य स्वर सम्मान सत्यमोहन जोशी पदक वै वै नमो निशम्बु थो पदक भाषा साहित्य खेल योगदान रूपी 2017 मनोतेर उखुन्तिने लाल ख पद्मश्री साधना सम्मान भएको विभूषित जयदेव सफु प्रकाशन छले नेपाल भाषा भएको निगु महाकाव्य च्याकु पुधा प्याह कविता निबन्ध बाख वर्णमाला व्याकरण खबरहरू आदि सम्मेलना 38 गु सफु पिदमुसा नेपाली भाषा खुकु पूर्णाङ्की नाटक संस्कृति मूर्तिकला कविता वर्णमाला आदि समेतना 25 गु र अङ्ग्रेजी भाषा 26 सफु प्रकाशन जिरो पेसागत अनुभव पठाउ गएको राष्ट्रिय योजना परिषद प्रोग्राम अफिसर पुरातत्व संस्कृति विभाग निर्देशक नेपाल राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठानीय सहसदस्य वलिपा सदस्य सचिव अलि नेपाल भाषा केन्द्रीय विभाग पाटन संयुक्त क्याम्पस या प्रशिक्षित जुया ज्याने दिन्दु अथे नेपाल राष्ट्रिय जनगणना 2009-2011 साल प्रोजेक्ट सुप्रिन्टेन्डेन्ट कर्णाली अञ्चल दुर्गम क्षेत्र सिजा खोला उपत्यका लोक संस्कृति सर्वेक्षण प्रोजेक्ट डिरर जियाना ज्यान दिन्दो वेतन नेपालको ग्रन्थसूचि 1972 को झिन्केको भाषा दुख्याको पर्यावाच्य शब्दकोश निर्माण जाय संयोजक जिया ज्यान दिन्दो सर राष्ट्रिय नाचघर यलिया पुरातत्व बगैँचा यहाँ राष्ट्रिय मुद्रा सङ्ग्रहालय खुपिया राष्ट्रिय चित्र सङ्ग्रहालय मुखिपुया नेपाल भाषा एकाडेमी अर्नीको स्वेत चैत्य ग्यालरी देखेको छ परियोजना सम्पादक ज्यामा जयन्ती रुख तत्कालीन नेपाल राष्ट्रिय प्रतिष्ठान अन्तर्गत नाटक महोत्सव परम्परा सुरुवात गाई जात्रा महोत्सव परम्परा सुरुवात व 14 अञ्चल साहित्य कला छिन्ज्या उज्यामा गएको महासुरेन्द्र रुख अठे गएकोमा नेपाल राष्ट्र बैङ्कीय मुद्रा तथा नोट डिजाइन कमिटी बोर्ड सदस्य संस्कृति मन्त्रालय अन्तर्गत अभौतिक सांस्कृतिक सम्पदा संरक्षण समिति उपाध्यक्ष नेपाली भाषा महाकवि लक्ष्मीप्रसाद देवकोटा शताब्दी महोत्सवकै लस्ताज्यू नेपाल भाषा साहित्य अन्तर्राष्ट्रिय सम्मेलनले संयोजक नेपाल लघु राष्ट्रगान तर्जुमा यात्रा नेपाल सरकार संस्कृति मन्त्रालय गठन ल्याओ समिति संयोजक ऐतिहासिक जान सम्पन्न यन्त्र वेगमा
नेपाली जुगु अखिल नेपाल साहित्य सम्मेलन भारतीय जुगु अटर्स गिल अफ इन्डिया या लेखक सम्मेलन लन्डन जुगु विश्व नेवा सम्मेलन अमेरिका जुगु नेवा अर्गनाइजेसन अफ अमेरिका सम्मेलन बङ्गलादेश जुगु कल्चरल डाइभर्सिटी मिनिस्ट्रियल फोरम अफ द एसियन पेसिफिक रिजन विशेष सम्मेलन यही जुगु युनेस्को कार्यशाला सहभागी दिया ठाउँ ज्यापो भिसा वस्तु ज्ञान वेतनको हो वेक श्री शान्ति विद्याश्रम माथि बकुम्बा यलम नेपाल आर्ट काउन्सिल बबरमहल नेपाल लोक साहित्य परिषद यल व नेपाल भाषा एकेडेमी टिपु या संस्थापक दुजना ख थङ्कने वेक नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान या आजीवन सदस्य नेपाल कला परिषदले अध्यक्ष नेपाल म्युजिक सेन्टर गुठिया अध्यक्ष व नेपाल भाषा एकेडेमी या पुलामा चान्सलर समर्थक या अजना निरन्तर जाया जो निवेदन वेतमा ठाउँ अध्ययन भ्रमणीय छले भारत श्रीलङ्का न्युजिल्यान्ड चीन उत्तर कोरिया रुस बेलायत अमेरिका व क्यानाडा यात्रा या निर्दो वेक सन् 1953 न्युजिल्यान्ड झाउ ख वेतमा न्युजिल्यान्ड भ्रमण एन्टी नटक सुये नेपाली न्युजिल्यान्ड भूमि कला भटनी बुझेसन ठु ल्याख वेक न्युजिल्यान्ड ठाउँमा नापामा नेपाली न जति वेक अबले न्युजिल्यान्ड ठाउँ या एक हप्ता नजग न्युजिल्यान्ड नागरिक सर एडमन्ड हिलारी नेपाली नागरिक टेन्जेन शेर्पा विश्व दक्षले तजाबु हिमाल सगरमाथा सफल आरोह दिउ ज्याछन् रुकियाना समेत बस हजुर सत्यमन जोशी न्युजिल्यान्ड जना जर्सी सम्पूर्ण न्युजिल्यान्ड वासीकै दक्षी सम्म सेलिब्रिटी नेवा जुया चन्खन ठुके लबाका छन् वेगलाम नेपाली नायक बनियो कि न्युजिल्यान्ड वासीकै त नेपाली पुरुषको परिचय दिएको ज्यादा दिनु भयो।